ਸਾਡੀ ਗੌਰਮੈਂਟ ਅੱਗੇ, सेंटर गौरमेंट अगे, हरियाणा गौरमेंट अगे यही आ मंग है कि साडे गुरु जी नूं जल्दी तो, अगर तुसी समाज का भला चाहुंदे हो, वाकई तुसी कुर्सियां ते बैठ के लोकां दा भला चाहुंदे हो, तो गुरु जी नूं जल्दी तो जल्दी रिहा कीता जावे। क्योंकि एक बाप दा बेटी दा वो रिश्ता हुंदा है जिहड़ा दुनिया तो सब तो पवित्र रिश्ता हुंदा है, ते गोदी मीडिया ने पैसों के लालच च फस के उन्हें बाप बेटी दे रिश्ते नूं तार-तार कीता। नाम है जी? जलौर सिंह। जलोर सिंह जी, डेरा सच्चा सौदा नूं किन्ने समय तो जानदे हो तुसीं? बेटा असी तो बचपन तो ही जो 2 साल के सीगे उदों तो ही दरबार जान लगे हैं। तो पहला बड़े भाई जाते सी, इन्हां दे नाल बस ज्यों ज्यों बस बच्चे तो माड़ी सुरत संभलती गई, तो त्यों त्यों असी बस दरबार नाल जुड़ते गए। इन्ना कुछ दिखाया गया पिछले 3 सालों च उन्हां दे बारे, अज भी जाने हो? अज भी पूरे दृढ़ यकीन नाल जाने, कोई साडे भोरा असर नहीं होया इन्हां चीज़ां दा। किन्ना विश्वास करते हैं गुरु जी ते? असी गुरु जी नूं रब मानते हैं, ਅਸੀਂ ਟਸ ਤੋਂ ਮਸ ਨਹੀਂ ਹੋਵਾਂਗੇ, ਸਾਡਾ ਸਿਰ ਲੈ ਜੇ ਅਸੀਂ ਦਰ ਨਹੀਂ ਛੱਡਾਂਗੇ। क्यों इन्ना विश्वास? क्यों थोड़ी जिंदगी च की बदलाव आया जिहड़ा अज भी तुसी इन्ना ज़्यादा विश्वास, इन्नी ज़्यादा आस्था उन्हां ते रखते हो? क्योंकि साडे गुरु रब ने पिता जी दे दरबार नाल जुड़िया सानू ਉਹ कुछ मिलिया अंदरों बाहरों जो अज तक किसी होर थां नहीं मिला कितों जाके। की दिता समाज नूं गुरु जी ने? गुरु जी ने समाज नूं ਉਹ चीज़ दित्ती अज तक किसी पीर फकीर ने इन्ना खुल के नहीं समझाया, इन्ना भला किसी पीर फकीर ने नहीं किया। पीर फकीर आए, सब ने आए, काल ने उन्हों का विरोध किया, पर गुरु जी ने काल की परवाह ना करते हुए ਉਹ कुछ दिता समाज नूं। समाज भलाई दे 134 मानवता भलाई दे काम चला के समाज नूं ਉਹ चीज़ दित्ती अज तक किसी ने नहीं दित्ती। किस तरह के काम चलाए? जिस तरह के महा सफाई अभियान, ਉਹ ਬੱਚੇ ਜਿਹੜੇ ਪੜ੍ਹ ਨਹੀਂ ਪਾਉਂਦੇ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਪੜ੍ਹਾਈਆਂ ਦਾ ਇੰਤਜ਼ਾਮ ਕੀਤਾ। ਉਹ ਭੈਣਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਸ਼ਾਦੀ ਨਹੀਂ ਹੋ ਰਹੀ ਸੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸ਼ਾਦੀ 'ਚ ਸਹਿਯੋਗ ਦਿੰਦੀ ਹੈ ਸਾਧ ਸੰਗਤ। ਇੰਨੇ ਮਾਨਵਤਾ ਸਾਧ ਸੰਗਤ ਨੇ ਇੰਨੇ ਮਾਨਵਤਾ ਭਲਾਈ ਦੇ ਕੰਮ ਕਰਦੀ ਹੈ ਕਿ ਸਮਾਜ ਨੂੰ ਸੌਖਾ ਸਾਹ ਆਉਣ ਲੱਗ ਪਿਆ ਸੀ। ਤੇ ਪਰ ਜ਼ਾਲਮ ਲੋਕਾਂ ਨੇ ਜਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਸਾਜ਼ਿਸ਼ਾਂ ਰਚ ਕੇ ਗੁਰੂ ਜੀ ਨੂੰ ਝੂਠੇ ਇਲਜ਼ਾਮ ਲਾ ਕੇ कि उन्होंने तो यह सहन नहीं होया काल के नुमाइंदियां तो उन्होंने गुरु जी प्रति साथ रच के झूठे केस बना के गुरु जी को जेल भेजा। ਤੁਹਾਨੂੰ ਐ क्यों लगता है भी झूठे गुरु जी ते आरोप लगाए गए ने? क्योंकि एक जो पीर फकीर हुंदा, पूरा सतगुर हुंदा, वो गलती खांदा ही नहीं। बिच गुरबाणी दे लोग बिच शराबे रंग मसला जे मुरशद फरमावे, वक बकार कदीमी हुंदा, वो गलती कदे ना खावे। क्योंकि जोड़ा पूरा सतगुर हुंदा वो कदे गलती नहीं खांदा। सतगुर कदे गलती खा ही नहीं सकता, वो बच्चे नहीं खाते, सतगुर ने तो गलती खानी की। फिर गुरु जी ने ही क्यों किया गया, मतलब की मकसद रहा दूजे ने? क्योंकि जेड़े नशे तस्करी सी, जेड़े लोग नशे दे आदी सी, जेड़े लोगों नूं इस चों पैसा बनता सी, वो जर ना सके। गुरु जी दे समाज भलाई दे काम करदिआं नूं उन्हां ते जर नहीं होया। काल दे नुमाइंदे सी, काल ने अपना काम करता। 3 साल हो गया हुण। हाँ जी। 3 सालों च हुण की प्रभाव पिया समाज के उत्ते? समाज तो सारा समाज बुरा हाल हो गया। समाज नशे की दलदल च फस गया। जे गुरु जी अज इत्थे हुंदे तां किन्ने लोग नशा छड्डदे, किन्ने दे कर्म बारे गए। माड़े भाग ने साडे हिंदुस्तान दे कि इहो जे पीर फकीर नूं, समाज दे भलाई काम करन वाले पीर फकीर नूं जेलां सिट रखे। ते अज जे गुरु जी हुंदे तां करोड़ां लोग नशा छड्ड गए हुंदे ते समाज नूं सौखा साह आउण लग जांदा। कि अज जरूरत है समाज में? अज सख्त जरूरत है, सख्त तो सख्त जरूरत है। क्योंकि जिन्ना और कोई भी देख लो, कोई इन्ने मानवता भलाई दे काम नहीं कर रहा जो गुरु जी ने दसे। क्योंकि गुरु जी आपके निंदक नूं भी अपना बच्चा समझते हैं, तो सारी दुनिया नूं आपदी संतान समझते हैं, तो फिर ही जाके इन्ने मानवता भलाई दे काम कर रहे हैं सतगुरु जी। तो अज समाज नूं उन्हां दी सख्त तो सख्त जरूरत है। साडी गौरमेंट अगे, सेंटर गौरमेंट अगे, हरियाणा गौरमेंट अगे यही आ मंग है कि साडे गुरु जी नूं जल्दी तो, अगर तुसी समाज का भला चाहुंदे हो, वाकई तुसी कुर्सियां ते बैठ के लोकां दा भला चाहुंदे हो, तो गुरु जी नूं जल्दी तो जल्दी रिहा कीता जावे ते लोकां नूं सुख दा साह आउण लगे। देश दे लई किस तरह का योगदान रहा गुरु जी का? गुरु जी ने इन्ने वर्ल्ड रिकॉर्ड बना के देश का नाम उच्चा किया। इन्होंने उदों भी नहीं कदर की। किसी कोई एक वर्ल्ड रिकॉर्ड बना दे तो लोग उन्होंने पैर ही चट्टी जाते हैं। तो सतगुर ने कदे ये भी नहीं आख्या भी इन्ने बना दे, तो ऑटोमैटिक 70-75 वर्ल्ड रिकॉर्ड बना के देश का नाम उच्चा किया किसी ने इन्ना, तो उन्होंने उन्होंने भी नहीं कदर की।
ਇੱਕ ਹੋਰ ਵੀ ਕਾਫੀ ਤੁਸੀਂ ਕਾਫੀ ਚੀਜ਼ਾਂ ਦੱਸ ਰਹੇ ਹੋ, ਜਿਵੇਂ ਇਹ ਕਾਫੀ ਟੌਪਿਕ ਬਹੁਤ ਚਰਚਾ 'ਚ ਰਿਹਾ ਸੀ ਗੁਰੂ ਜੀ ਦੇ ਬਾਰੇ, ਜਿਹੜਾ ਜਦੋਂ ਹੈਡਲਾਈਨਸ ਦਿਖਾ ਰਹੇ ਸੀ ਗੁਫਾ ਦਾ, ਗੁਫਾ ਦੀ ਅਸਲੀ ਸੱਚਾਈ ਕੀ ਹੈ? ਗੁਫਾ ਜਦੋਂ ਬਣੀ ਸੀ ਬੇਟਾ, ਅਸੀਂ ਉਹਦੀ ਸੇਵਾ ਸੀ ਕਰੀਏ। ਅਸੀਂ ਜਦੋਂ ਤੇਰਾ ਵਾਸ ਬਣਦਾ ਸੀ, ਅਸੀਂ ਸੇਵਾ ਉਹਦੀ ਕਰੀਏ। 1% ਵੀ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਗਲਤ ਚੀਜ਼ ਨਹੀਂ। ਇਹ ਤਾਂ ਮੀਡੀਆ, ਕੋਈ ਗੋਦੀ ਮੀਡੀਆ ਕੇ ਬਕਾਊ ਮੀਡੀਆ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਗੱਲਾਂ ਢਕੌਂਸਲੇ ਬਣਾ ਕੇ ਛੱਡੇ ਨਾ, ਤੇ ਸਤਿਗੁਰ ਜਾਣਦਾ, ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਜਿਹੜਾ ਇਹ ਕਰਮ ਧਰਤੀ ਹੈ, ਕਰਮ ਭੁਗਤਣੇ ਪੈਂਦੇ ਹੈ। ਕੋਈ ਮਾੜਾ ਜਿਹਾ ਵੀ ਸੱਚ ਤੋਂ ਇੱਧਰ ਚਲੇ ਜਾਏ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਵੀ ਉਹਦਾ ਭੁਗਤਣਾ ਪਊਗਾ। ਸੱਚਾਈ ਅੱਗੇ ਆਊਗੀ, ਇੱਕ ਦਿਨ ਆ ਕੇ ਰਹੂਗੀ। ਕੋਈ ਉੱਥੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ 1% ਵੀ ਗਲਤ ਕੰਮ ਨਾ ਅੱਜ ਹੋਇਆ, ਨਾ ਅਗਾਂਹ ਨੂੰ ਹੋਵੇ। ਤੁਸੀਂ ਸਮਾਜ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕੀ ਅਪੀਲ ਕਰੋਗੇ, ਕਿਉਂਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿਹੜਾ ਵੀ ਕੁਝ ਦੇਖਿਆ, ਉਹ ਜਿਹੜਾ ਮੀਡੀਆ 'ਚ ਦਿਖਾਇਆ ਗਿਆ, ਜਿਹੜਾ ਹੈਡਲਾਈਨਸ ਬਣਾਈ ਗਈ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਦੁਆਰਾ ਦੇਖਿਆ, ਤੁਸੀਂ ਕੀ ਅਪੀਲ ਕਰੋਗੇ? ਮੈਂ ਸਮਾਜ ਨੂੰ ਇਹ ਅਪੀਲ ਕਰਾਂਗਾ ਕਿ ਜੋ ਮੀਡੀਆ ਨੇ ਦਿਖਾਇਆ ਸਭ ਕੁਝ ਗਲਤ ਸੀ। ਅਸੀਂ ਸੰਨ 72 ਤੋਂ ਦਰਬਾਰ ਨਾਲ ਜੁੜੇ ਹਾਂ, ਦਰਬਾਰ 'ਚ ਜਾਂਦੇ ਹਾਂ, ਇੰਨੀ ਸੰਗਤ ਜਾਂਦੀ ਹੈ। 1% ਵੀ ਉੱਥੇ ਮਾਂ ਨੂੰ ਮਾਂ, ਭੈਣ ਨੂੰ ਭੈਣ, ਬੇਟੀ ਨੂੰ ਬੇਟੀ। ਹਾਲਾਂਕਿ ਲੋਕ ਇੱਕ ਪੱਲਾ ਲੱਗਣ ਤੋਂ ਡਰਦੇ ਆ, ਤੇ ਇਹ ਜਿਹੀਆਂ ਗਲਤ ਚੀਜ਼ਾਂ ਜੋ ਮੀਡੀਆ ਨੇ ਸਿਖਾਈਆਂ 100% ਗਲਤ ਹਨ। ਇੱਕ ਬਾਪ ਬੇਟੀ ਦੇ ਰਿਸ਼ਤੇ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਤਾਰ ਕਰਿਆ, 100% ਝੂਠ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਭੁਗਤਣਾ ਪਊਗਾ। ਕਿਉਂਕਿ ਇੱਕ ਬਾਪ ਦਾ ਬੇਟੀ ਦਾ ਉਹ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ ਜਿਹੜਾ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਸਭ ਤੋਂ ਪਵਿੱਤਰ ਰਿਸ਼ਤਾ ਹੁੰਦਾ, ਤੇ ਗੋਦੀ ਮੀਡੀਆ ਨੇ ਪੈਸਿਆਂ ਦੇ ਲਾਲਚ 'ਚ ਫਸ ਕੇ ਉਹਨੂੰ ਬਾਪ ਬੇਟੀ ਦੇ ਰਿਸ਼ਤੇ ਨੂੰ ਤਾਰ ਕੀਤਾ।